बड़ी सुंदर एगो गीत के भाव लागल। कि हे विधाता ई कैसा अरे समाज हो गई रे मलिकार एबरा जेकरा करवा अपन खास जानो सबसे बेसी दर्द देवेला वही इंसान। कि हे विधाता ई कैसा समाज हो गई रे तो जेके आपन समझनी दागा बाज हो गई आपन समझनी दागा बाज हो गई अन धन भरला दौलत सुनारला अन धन भरला दौलत सुनारला हरि के भजन बिना हरि के भजन बिना सब कुछ बेकार अन धन भरला दौलत सुनारला अन धन भरला दौलत सुनारला आपन समझनी दागा हे विधाता ई कैसन समाज हो गई जे के आपन समझनी दगाबाज हो गई। हम मानत नहीं कि मिश्री खीसों में खाए तो मीठे लगे लेकिन उहो तीत लगेला। कैसे जनता नहीं को दिल का तकलीफ पहुंचल होके जौना इंसान से दिल का तकलीफ पहुंचल होके आ उ इंसान रुआ के मिश्री लिया के देवे तो ओकर मिश्रिया जोहरों से बेसी तीत लागेला। राम नाम भी तीत लागेला। कौन जौना इंसान के बेटा मर गइल होके आ ओकरा से कहल जाए कि हो तू राम नाम भजन तारा मीठ लागी उस समय में इंसान भगवानों के गोरियावे लगला भगवानों के नाम उस समय में तीत लगला। जगह जगह के फेर लोग ना गोरियावे लगला जी कैसन भगवानों कोई लो अब है बाबा जगह जगह के फेर बात सही गलत ना नो ना तो जेके आपन समझनी दागा बाज हो गई और का प्लेन मोर के लागी पायल जी अरे कृष्ण सुदामा जैसन कहाँ मिताई होनी के कारण गइले सनवा के खाई कृष्ण सुदामा जैसन कहाँ मिताई होनी के कारण गइले सनवा के खाई भगवान कन्हैया और सुदामा जी के लोग उपमा देला अगर चाना चुरा के खा गए रहते तो केहू उपमा ना दे। सुदामा जी जानत रहले कि चाना श्रापित बा जे है चाना के खाई वो आजीवन दरिद्र हो जाए। एक कारण से सोचले कि अगर हम दरिद्र हो जाते हमारे मित्र धनी रहते रहे राजा बने हैं तो उहे उचित खाई तब मित्र के फर्ज है एवरा के मित्र ऐसा होता रहे एक बारी के मित्र होता रहे कि रउरा से संगत दिया बा नजर कहीं और खोल के का कहे बस में बुझर कर लो जवन पहले न देखनी तो हरे आज हो गइल रे जवन पहले न देखनी तो आज हो तो जेके
आपन समझनी दागा बज हो गई आपन समझनी दागा